आने की वाट कौन, जाने का घाट कौन, ब्रह्म कौन, ब्रह्म का कपाट कौन, शिव कौन, शिव का स्वरूप कौन, सपनों में जागे कौन, देह लेके भागे कौन, धरणी कौन, धरे कौन? कोण, कोण? कोण कोण में समाया? हा। कोनी काई? कोण कोण में समाया है? इतके पण निरंजन इतना न समझा तो क्या झक मारने को हृदय पाया। सज्जन, कोनी काई? हा। आपण आहे ताकदती, झाले ताकदती। हा। भगवान महाराज केले आपणेन। इथे बा, इथे के आपलो छ 21 स्वर्ग, 21 स्वर्गेती आयेचा आणि 21 स्वर्गेपर्यंत आपण जायचं। ओतेच जायचं। ब्रह्मेरो कपाट जर केलं, आपलो या पूर्ण शरीर आवगो। आणि एमाई जीव शिव छ। आणि वर कोण कोण में समाया केलेले, हा जीव काई छ, ओ शिवेर माई समागो। आणि समार बादेर माई, ओन समाधी आसन लागी। आणि समाधी आसन लागेर माई, ओन भगवान कळगो। कत छ काई छ, एरो स्वरूप काई छ, ओरो रूप काई छ, ओरो रंग काई छ। जना वामन महाराज बी केलेले, भगवानेर रूप काई छ, रंग काई छ, से केलेले। हे सर्व आपण काय करायचं? आपण जो जीवन छ, जीवनात पार लगायच को, आपण एरो सखोल विचार करा, सखोल विचार। संत केलेले, साधू संत रे दिला बेरो। साधू संत पकडे वाटेरो, ओ दरे बुरा तीरा तेरा। साधू संत पकडे वाटेरो। साधू संत पकडे वाटेरो, अरे मुळा तीरा तेरा। साधू संत पकडे वाटेरो, अरे मुळा तीरा तेरा। संत पकडे वाटेरो, अरे मुळा तीरा तेरा। फक्त साधू संतांनाच कळो, आपणेन कोनी कळो। मूळ तीर्थ काई छ आणि पुढच्या तीर्थ जावाचं। ओन संत केलेले, प्यारे भाईयो, काई केलेले म्हणे, नऊ दरवाजे बंद करोनी, दसव्यावरती ध्यान धरोनी, 11व्या खिडकीचा खेळ, कैकास लागेना मेळ, न आला कर्मी स्फोट, घ्यावा अनुभवाचा घोट। जो उन्मनी ध्यान करता है, उसको भगवान मिलता है। हा। ओनच भगवान मळच, कोनी काई? केनी मळेनी करतानी, वाटे बाबा मोठा मोठे घाटा। घडी वाटे स्वामी रे वेगळा। ओ भाई बोल। होता घुमे चालू चालू। लागो घाट, स्थूल देहातून निघाली से वाट, मार्ग आहे सूक्ष्माचा. सूक्ष्मापासून पंथा अवघड, पुढे गड आहे कारणाचा. कारणापासून महाकारण जासी. आणि तिथेच ऋषिकेशी बैसले. बरोबर ठाई. तुका म्हणे जो काळी गेला, जीवनमुक्त झाला मृत्युलोकी. खरं. जीवनमुक्त हे तो एक घाट, एक घाटेपर्यंत जावं लागायचं. हा, हा. त्याला आपण आगरो काही तीर्थाचा हवा, हवा. सूक्ष्म म्हणजे अति बारीक। हा। आपणी जर जायरी है, हा, हा। तो बारक्या माई जावं लागेच। वा, वा। जसं सुई रच आणि सुईमा दोरा जर परेडी है, शाबास। तो वरून टोक बनावं लागेच। हा। जना सुई माई दोरा जावाच। हा, हा। अरे आपणे ना कोण के बोलायचं, व्हावे लहानावनी लहान। शाबास। आपण नानक्या येणू लागिये, बारीक येणू लागिये, नरमो येणू लागिये। हा, हा। तेव्हा आपण देवे कन जायन बनायचं, जायन। सर्व साधू संत कडने प्यारे भाइयो, ये घाटेपर्यंत चढू लागायचा, जना आपण आगे काही मार्गाचा, हाऊ मार्ग कळायचा, हाऊ मार्ग। कारण घाट चढतू आयेनी, कारण घाट चढतू आयेनी, महाकारण कधी दिसेनी। साधू संत वरो हात लेलदे, खरो। वरो हात पकड लिदे। हा। कोनी काई? हा। पण वोर साहेब जर हात लेणू लागायचं, हात लेणू। देखो, एक मनक्या काय किदो, हा। एक झाडे हेट आसन लगान बेसगो। खरो। आसन लगान बेसगो। हा। आणि बेसे बादेर माई, हा। ओते नारदेर फेरी आई। हा। अब नारदेर फेरी आई, हा। जना वो मनक्यान कलागो, तू काई करण आवे बेटो छी? हा। तो वा कलागो, मन देवेर कलागो, देव प्रसन्न करेर छ कलागो। विचार कर। देवेर मन कला भेट करेर छे। हा। बेन ठीक छ वाटला, पण म देवे कन जारो छू कलागो। पण ठीक छ वाटलं, तू देवे कन जारो छी नी, तो देवेन पूछ कला हात्या। काई? तू मन कना भेट देवाळो छी। हा। काई बरोबर छ कलागो, हा। म देवेन बरोबर पूछू छू कलागो। हा। जाय नारद स्वामी देवे कन चले गो। हा। आणि देवे कन जातानी कोनी कलागो, भगवान, एक मनक्या कलागो झाडे हेट बेटो छ कलागो। हा। हा, आसन लाटलेलो छ कलागो, आणि तारो ध्यान करतो बेटो छ। बरोबर। तो तू कना मळेवाळो छ कला, मार कन केद। हा। जना देव कलागो ना, काई? वा कलागो, वो झाडे हेट बेटो छ नी, तो वो झाडे हेट बेटो छ कलागो, वो झाडे काई पान पडी है, हा। से पान पडी है, जना कलागो म भेट देऊ। भेट देऊ। वो झाडे तो आंबलीरो। झाड सुका जाय। कोनी काई? पण हाऊ झाड का, वो आंबली झाड का नाही, पान पडच काई बा? पडे। पडे नी। हा। जना कलागो झाडे पान पडे जना ना। काई पडत आणि काई पान। कोनी काई? वोन भेट देऊ कलागो। हा। पण ठीक छ। पण नारद स्वामी आयो, मनक्या कन चले आयो, जना वोन कलागो, तू पूछो काई कला देवेन? हा। हाव कला, बरोबर पूछो कला बा। हा। बस काई को देव, देव कोच कला, ये झाडे काई पान पडी है। हा। जना कला तोन भेट देऊ। से पान पडी है। कोनी काई? हा। बस नारद स्वामी जर सगळं एक आवड भरो आगे चले गो। हा। आणि आयर बादेर माई देव वो मनक्या कन उभो रेलो। खरो। एकदा होटो फरन दिटो, हा। जना देव वोन दकागो। दकागो। जना होटो आयो, हा। देवेन कलागो, देव, तू काई लबाड छी कलागो। हा। तू काई को कला मन? ये झाडे पर पान पडी है, जना ये मनक्यान कला म भेट देऊ। खरो। आणि तू कला वोर कना उभो छी। हा। हनु छेनी कला वातू, हा। वोर अवस्था बदलगी कलागो। खरो। जो अवस्था बदले शिवाय, हा। मनक्यान देव काई छ न आध्यात्मिक काई छ, हाई कळे। हाई कळे। अति कारणे शोभा छ न्यारी, अति कारणे शोभा छ न्यारी। वा। हुबी छ सुंदर नारी। शाबास। आणि काई? आणि ऊ सुंदर रे छोरी छ कुवार। हा। वाट देखरी छ, वाट देख। रे। आणि वो छोरीर आपणे दर्शन वे शिवाय, हा। आपणे मार्ग काई छ हाई कळेनी, हाई। मार्ग दावून या गेले। दयानिधी संत। संत। हाऊ मार्ग साधू संत दिटे। बरोबर। आणि वो छोरीती प्रेम लगाय। हा। आणि वो छोरी जना प्रेम लागे छ, हा। जना मनक्यान भक्ती कळच, भक्ती या। रूपा छोरीती प्रेम। मन, आपण बुद्धी आणि आपणो ध्यान। बरोबर। कोनी काई? आणि आपणो जो पवन छ, हा। कोनी काई? येना ध्यान लगाय शिवाय पवन ऊपर चढेनी। खरोखर। कोनी काई? हा। अब आपण काई केते रे बा, ओ माई काई मजा छे। मजा छे। कोनी काई? खोटो। देखो, ईश्वर सिंह बापू केते ध्यान लगाओ, ध्यान। बोले, काई। कोनी काई? मन पवन दोई भेळा ना। हम जमे नी। हा। दोई भेळा। कोनी काई? अन दोई सांगड बांधे शिवाय, दोई मन पवने जोड होई शिवाय। खरोखर। कोनी काई? हाई दसवे द्वारे जायनी, दसवे द्वारे ना? जाय। पण ये सर्व बापूजी ईश्वर सिंह केंद्र बापू, हृदय माई तारे अर्ज विरोध था। हृदय तारे आरसी मिराच। हृदय तारे आरसी मिराच। उलटो कमाल तो मेटणू लागेच। चैतन्य ज्योत जगाणू लागेच। जना देव सुने शिखरे बेठो, सुने शिखरे बा। पण बापूजी केंदो, अरे, ई जो आरसा छ, आरसा काई छ, आरसा देखेशी आपणे मुंडो दकायनी। दकायनी। कोनी काई? हा। तो आपणे ओ माई आपणे प्रतिबिंब दकाव। क्या मुखड़ा देखता दर्पण में, धर्म नहीं तेरे मन में। कोनी काई? हो। वो जो ये आपणो प्रतिबिंब छ, वाह। भगवान तर देखेनी है। हा। कोनी काई? कोनी काई? बाबा, जो तारी आखी तारी भावली कर उरफाटी, हा। माई बेटो रे जग जेठी। जग जेठी। नामीचा देठ तुटे, हा, तेव्हा सखा रतन भेटे। कोनी काई? हा। अरे, हे सुटी कंती कळ लगावा। खरोखर। भजन बोलेरी तो सुटी कंती कळ लगावा। सुटी कंती। नाम लेरे तो सुटी कंती उठावा। प्रत्येक काम करेरी तो प्रत्येक सुटी कंतीच। हा, प्रत्येक। अरे, तरी सुटी कंती। वत्तीच भगवान। सुटी कंती। हा, पण वो सब के आपल्याला। ए आपे माई तारे आरती। बापू ईश्वर सिंग केंदो, जगमग जगमग चमके आरसा। वा। सुरता माई देख रे। खरोखर। कोनी काई? बाबा, वतच आरसा। हा। और कोनी काई? अन वतच वो जीवे शिवेनी भेटवच। हाऊ आपणे ना, वन संत केंदे, ध्याने में लगाओ ध्यान। हा। कोनी काई? ध्याने में ध्यान लागे शिवाय, लक्ष में अलक्ष लागे शिवाय। लागे शिवाय। कोनी काई? आपणे आपणो जो पवन ऊपर चढेनी। बरोबर। कोनी काई? आपणो ध्यान बेसेनी, आपणो ध्यान बेसे। संतानी संत को मेरे भाइयो। हा। ए तना मना बुद्धि भुला। तन मन बुद्धी भुलाणू लागच। तन मन बुद्धी भुलाणू लागच। हा। दसवे द्वारा तो देखणू लागच। खरोखर। कोनी काई? हा। अलख निरंजन भगवान बेटोच। बेटोच। कोनी काई? हा। तो भगवान बेटोच। हा। ओन जर आपण ध्यान कीधे, हा, तो बरोबर आपणे मळच, आपणे ना। मने सारू प्यारे भाइयो, हा। ओन संत के दिने, मंथुनी नवनीता। तैसे की अनंत। वाया व्यर्थ कथा। सांडी मार्ग। कोनी काई? हा। ओर मंथन करू लागे। बरोबर। अरे तुझे माई घी छ। चालू लागे। तुझे जामण छ। हा। तुझे दही छ। बरोबर। कोनी काई? डायरेक्ट घी निकळे नी। पण ओर जो पण झेंडी फेणू लागे। फेणू लागे। झेंडी फेणी काई? हा। वो माई घी निकळे नी। घी निकळे। मंथन वेनी, मंथन। चंद्रासुरला दोई चंद्र सूर्या दोई तारा चमकच। वा। चंद्र सूर्या दोई तारा चमकच। बरोबर। अमृत धार वत बरसच। बरसच। जना 17वी जून का पाणी छोडच। हा। कोनी काई? बरोबर। अन हाऊ पाणी छोडी शिवाय, हाऊ पाणी पिये शिवाय, हा, आपणो जो ही जीवन छ, बरोबर, बरोबर जगच। जगच। कोनी काई? जरूर। पण हाऊ जर आपणेन, हाऊ अमृत धारामध्ये 17 पाणी छोडले नाही ना आपणेन, तो आपणे शरीर कुणसो दुःख आવો छे, दुःख आવો। होता अनुहातेर वाजा, असो 10 नादेर वाजा तयार होच। बरोबर। कोनी काई? अनेक अनेक नाद तयार होच। हा। आणि वो नाद तयार वेशाई, हा, आपणे मूळ ठिकाण काई छ, कळे। काई कळे नाही। हाय। ए बाबू ईश्वर सिंह उतो। ईश्वर सिंग बाबा सुद्धा आपणेन समजार के दिनो। खरोखर। सज्जन हो, हा, म्हणजे सर्व, हा, आपणेन जर करेरिय, हा, ओरो ध्यान जर करेरिय, हा, कोनी काई? आपणेन ध्यान करेशिवाय ओरो मेळ बेसेनी। मेळ बेसेनी। गुरु होता सद्गुरु, हा, सद्गुरु बिना सापडे ना सोई धरा धरा पाय आटी आटी। कोनी काई? हा। तो सद्गुरु से आपणेन मेळ लागावो छेनी, हा, हाऊ आपणेन वाट वताव, वाट। वतावे। जय सेवालाल, जय ईश्वर सिंग बापू, जय रामराव।